जय भोजपुरी। का कही, आज तो हमरा अपना पे शर्म आ रहल बा कि भोजपुरिया मर्द कहला पे भी शर्म आज महसूस हो रहल बा। जौन मानसिकता भोजपुरिया मर्द लोग के नजर आइल बाटे, भैया बात सिर्फ एक नीलकमल सिंह के नहीं है, बात हर एक भोजपुरिया जवान के बाटे। का इहे हिंता, का इहे भावना हर एक मर्द के दिल में बाटे, मन में बाटे एक औरत के प्रति? का ऐसे भोजपुरी के जे मर्द कलाकार बाड़े उनका जलन हो रहल बा कि हमरा सामने हमरा बरोबरी पे एक औरत खड़ा बिया, गायिका के रूप में, नायिका के रूप में। आज शर्मसार हो गइल बा भोजपुरी के मर्द समाज नीलकमल सिंह के ए ऑडियो क्लिप के देख सुन के जान के। भैया ये ऑडियो जौन बानू बहुत सारा सवाल उठा रहा बा, लेकिन सबसे बड़ सवाल बाटे नारी सशक्तिकरण, नारी के इज्जत कतना हमनी के कर रहल बा समाज, और का वो नारी के प्रति भावना बा। मतलब मर्द कुछुओ करस उ ठीक बाड़े, नारी कुछ कह देलस। अब पवन सिंह और अक्षरा सिंह में लड़ाई भइल तो मैं पवन खाली अक्षरा सिंह ही काहे गलत बाड़ी? पवन सिंह ना गलत हुई हन? अगर संबंध बन रहा बा एगो औरत और एगो मर्द के बीच में, तो खाली औरत ही काहे गलती होला? औरतें के थोड़े मन रहेला, मर्दों के मन रहेला। तो गलती और जौन सही बात दोनों के बरोबर हो गया। तो साजा के जब बात आवे तो औरत के काहे हमनी के समाज खाली देवेला और मर्द के सही कहेला? आज जो गलत मानसिकता के सिर्फ एक ऐसे एक आज एगो अक्षरा सिंह के बारे में सोच निकल के आइल बा हमनी के इंडस्ट्री से। कतने अक्षरा सिंह रोज शोषित हो रहल बाड़ी, हर एक फील्ड में, हर एक जगह पे मर्द जाति शोषण कर रहल बाटे मर्द कलाकार भोजपुरी समाज में। ई आज मानसिकता एगो प्रूफ देखैले बा कि का ई आज नीलकमल सिंह के बात रिकॉर्ड होके आप लोग के बीच में आ गई, और लोग रिकॉर्ड होके नहीं आई, लेकिन रोजे ऐसा बात हर एक स्टूडियो, हर एक शूटिंग स्टेज पर, हर जगह, हर एक कलाकार के अंदर। हम इतना दावा कर सकते हैं भैया कि 100 में से 1% सिर्फ ऐसा होइहन जैसन मानसिकता ना रखले होइहन। काहे कि भोजपुरी इंडस्ट्री के अंदर सबसे ज्यादा अनपढ़ कलाकार भरल बाड़े। कम से कम अनपढ़ बाड़े तो उनका अंदर संस्कारों नहीं है। संस्कार रहे, देखिए भैया दो चीज जरूरी होला, या तो शिक्षा या तो संस्कार। हमनी के भोजपुरी कलाकार के अंदर ना शिक्षा बा ना संस्कारे बा। कम से कम एगो चीज वो लोग लावल जरूरी बाटे। शिक्षा रही तो ऐसा हरकत और ऐसा शब्द लेवे के कोशिश ना करता। देखिए सोच के का रखले बा कि उस दिमाग के अंदर ना घुसेला, लेकिन उस सोच जबान से जब निकल जाला नु तो बहुत ही उनका वो जहाँ जौना दोस्त लोग के बीच में उगावत आ रहे, आप लोग क्लिप में सुनत हैं जा, वो घटिया दोस्त भी बाड़े, घटिया उहो बाड़े। कैसन उस शब्द कैसे निकाल देले, कैसे सोचे के तो माली सोचत होगा अलग बात है सब कुछ, लेकिन इस शब्द कितना गंदा शब्द भैया का आज फील करत हो अक्षरा से। उनका अपना पे शर्म आवत हुई कि कौना इंडस्ट्री और कौना लोग खातिर गाना गा रहा बाड़ी और लोग के इंटरटेन कर रहा बनी, और ऐसा इंडस्ट्री के लोग से उम्मीद लगावत तारी को हमारा प्रति बहिन और माँ बहन के मतलब इच्छा राखी लो। जबान से जब शब्द इतना गंदा निकलल भैया तो नजरिया का हुई केहू के। आज सवाल खड़ा कर दिले बा सब कोई पे। सवाल कई सवाल बाटे, सिर्फ एक नीलकमल सिंह ना, हर एक भोजपुरी के कलाकार के अंदर एगो नीलकमल सिंह छुपल बाटे, और हर एक जगह पे हर एक हमनी के माई बहन शोषित हो रहल बा लोग अक्षरा सिंह के जैसन। इस सवाल बाटे क्या हम बात करे नहीं क्योंकि पक्षपात वाला ना, हम बात करे नहीं भोजपुरी के। हम एजा का भइल बा विवाद में हम ना, ऐसे हमार वीडियो ऑन एकदम विवाद होत रहे लोग ना आवेला, विवाद के का रिजल्ट निकलल बा एकरा बाद हमार वीडियो आवेला। काहे हम अपन पक्ष लेके आवे नहीं, आप लोग से सवाल पूछे नहीं, आप भोजपुरिया समाज से सवाल पूछे नहीं। का आप ऐसने कलाकार लोग के फैन है जा, ऐसने कलाकार लोग के फैन बनल चाहते नहीं जा? आज अक्षरा सिंह बाड़ी उस जगह पे, कल आपके भी माई बहन बेटी के शौक हो हीरोइन और गायिका बनेगे, तो सोच ले कि जौना इंडस्ट्री में जौना हीरो के साथे जहाँ गावे जइहन कैसन हो जाके मरद हुई हन। का सोच के अपने बेटी आपके बहन के प्रति नजर रखियन। शर्मसार बाटे आज भोजपुरी कला मर्द समाज। जे कलाकार मर्द
खाली एगो नीलकमल मतने कम कहिए, खाली एगो नीलकमल सिंह के बात नहीं खे, बात भोजपुरी के हर एक मर्द कलाकार के अंदर छुपल नीलकमल सिंह के बाटे। और बात हर एक हीरोइन, एक्ट्रेस, हीरोइन, गायिका लोग, जितना फीमेल कलाकार बा लोग, वो लोग के अंदर छुपल एगो अक्षरा सिंह जे शोषित हो रहा बा। अक्षरा सिंह मजबूत ऐसा उनके सामने परिस्थिति आई कि सहज सहज ए लेवल पर इतना कठोर बनल बाड़ी, काज उनका पर दोष लांछन लगैला फिर भी वो सीना तान के लड़ रहल बाड़ी ऐसा तत्व लोग से, जे भोजपुरी के सिर्फ नाश कर रहल बा। दुमुहा बालो, दोगला एगो शब्द आवेला, कहल नहीं कि चाह दुमुहा, आपके सिर्फ आपके मूर्ख बनावल जाता भैया। आज आप लोग जनता जनार्दन है, आप लोग से रिक्वेस्ट बा कि आप लोग का फैसला करे के बाद इंसाफ केकरा के कल जाओ, केकरा के सजा दिहल जाओ और केकरा के छोड़ल जाओ। बस इतने का नाम बा और कुछ नहीं की कहल चाहत नीलकमल सिंह और अक्षरा सिंह के मैटर के बारे में, क्या हम मैटर बढ़ावे की कोशिश ना करेनी। और ईजा देखिए भाई, ये गौरू चीज बा कि गलती अगर माफी मांग लिया जाओ तो थोड़ा बहुत तुम्हें लागे चला इंसान की गलती से, लेकिन यहाँ तक अकड़ देखी कब तक गलती तक भी वो चीज आदमी वायरल हो चुका है पूरा प्रूफ के साथ है, लेकिन वो आदमी गलती के माफी मांगे तक भी नहीं, अपना के शर्मिंदगी भी महसूस नहीं के करा। सोचे वाली सवाल बा भैया। बस अपन प्यार आशीर्वाद बनेल रही जा, आप लोग आवाज बन के हमेशा आप लोग जय भोजपुरी के माध्यम से अपना टाइम पे आई, परिस्थिति के हिसाब से ना कि कब मामला भइल बा, हम आपके व्यू और लाइक कमाए खातिर नहीं की आई, बात कहे आइल बनी, भोजपुरी खातिर आवाज उठावे आइल बनी। जय भोजपुरी एक बना के रखिए।